जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर म। रोहित शर्मा टेस्ट के बाद वनडे सीरीज ले घलोक हो सकथे बाहर। आज गाजीपुर बॉर्डर ले राकेश टिकैत निकालही फतेह मार्च। हवन करे के 383 दिन बाद लौटही अपन गांव सिसौली। रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज रखही सैन्य धाम के नींव। देश के पहली सीडीएस बिपिन रावत के नाम में रखे जाही नाम। पंजाब म सरकार बनाना हमर उद्देश्य हे, महज कांग्रेस ल हराना नहीं, बोलिस पूर्व सीएम कैप्टन अमरिंदर सिंह। निलंबन वापसी म विपक्ष के हंगामा, सभापति नायडू बोलिस, आप मन मोला आदेश नइ दे सकव, सांसद माफी मांगिस। बेंगलुरु म कोऑपरेटिव सोसाइटी म मिलिस 130 करोड़ के बेहिसाबी निवेश। अब एक्सप्रेस ट्रेन म अनारक्षित टिकट म सफर कर सकही यात्री, 1 जनवरी ले मिलही ये सुविधा। पीएम राहत कोष म पैसा न दे म टाटा अमेरिका ल न्यूयॉर्क कोर्ट के समन। केरल हाईकोर्ट ह कहिस, सिर म भारी बोझ ढोना अमानवीय, खत्म होवे एक्ट, सुधरे चाही श्रमिक मन के दशा। बांग्लादेश के विदेश राज्य मंत्री आलम ह कहिस, चीन के निवेश भारत के संग हमर पुराना रिश्ता बर चिंता के बात नइ। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।